असांजे जो लेक्चर जो मौजू आहे पी ब्लॉक एलिमेंट्स। असीं अॻे भेरे एस ब्लॉक एलिमेंट जेकी 1s1 खां शुरू थियनि पिया ऐं 2s2 ते यानी ns1 खां ns2 ते ख़तमु थियनि पिया, उन्हनि जे बारे में पढ़ियो हुयोसीं। हाणे असांजो पीरियडिक टेबल जो ही वारो जेको ब्लॉक आहे उन में 2p वारा, 3p, 4p, 5p, 6p ऐं 7p वारा जेके आंसर आहिनि उहे असां सम्झंदासीं। असांजी जेका पीरियडिक टेबल आहे उहा वैलेंस इलेक्ट्रॉन जे लिहाज़ खां कहिड़ो ऑर्बिटल भरिनि था उन बुनियाद ते एस ब्लॉक में विरायल आहे, जेकी ही वारा आंसर आहिनि, ॿ ग्रुप इहे वारा ऐं ही हिकिड़ो आंसर इन सां गॾु हिते हेलियम, त इनखे असां एस ब्लॉक सॾियूं पिया। ऐं ॿियो आहे पी ब्लॉक। ही वारा जेके समूरा आंसर आहिनि, नियान खां बोरान ताईं ही समूरो जेको चोकुंडो आहे, इन्हनि खे असां पी ब्लॉक सॾियूं था। अॼु असां इन्हनि खे डिटेल में पढ़ंदासीं। So this block is called as p block elements। ही जेके समूरा आंसर आहिनि जेके हिन ब्लॉक में तव्हांखे नज़र अचनि था, इन्हनि खे पी ब्लॉक जा आंसर सॾिबो आहे। छाजे लाइ असां इन्हनि खे पी ब्लॉक जा आंसर सॾियूं था? Because their valence electrons are outermost electrons fill p orbital। छो त हिननि आंसरनि जो जेको आख़िरी इलेक्ट्रॉन हूंदो आहे या आख़िरी इलेक्ट्रॉन ॿाहिरियां इलेक्ट्रॉन हूंदा आहिनि, उहे वञी करे पी ऑर्बिटल खे फिल कंदा आहिनि। इन जे करे असीं इन्हनि खे पी ब्लॉक जा आंसर सॾियूं था। दे स्टार्ट फिलिंग np1 to np6। ही जेके आंसर आहिनि उहे p1 खां शुरू थींदा, p2, p3 तव्हांजो p6 ताईं ऑर्बिटल खे ई फिल करे छॾींदा आहिनि। इन जे करे असीं इन्हनि खे पी ब्लॉक एलिमेंट तौर ते ग्रुप कयो आहे। मिसाल जे तौर ते बोरान आहे ही वारो, उनजो नंबर आहे 5, त उनजी इलेक्ट्रॉन कॉन्फ़िगरेशन थींदी 1s2, 2s2, 2p1। 5 इलेक्ट्रॉन पूरा थी विया, पर आख़िरी इलेक्ट्रॉन ॾिसो p में अचे थो ऐं 1 खां शुरूआत थी आहे p1। वरी कार्बन नंबर अथव 6, त 1s2, 2s2, 2p2। ही कार्बन हिन 2p2 खे फिल कयो आहे। वरी नाइट्रोजन, त नाइट्रोजन थी वेंदो 1s2, 2s2, 2p3। हिन 3 फिल कयो, p में 3 इलेक्ट्रॉन अची विया। हिन जो थी वेंदो 2p4, हिन जो थी वेंदो 2p5 ऐं हिन जो थी वेंदो 2p6। ही ॾिसो नियान नंबर 10 ते आहे, त 1s2, 2s2, 2p6। 10 इलेक्ट्रॉन हिन जा असां इलेक्ट्रॉन कॉन्फ़िगरेशन में रखियासीं, पर आख़िरी इलेक्ट्रॉन चेक कयो त नियान जा p में आहिनि 6, वरी फ्लोरीन जा बि p में आहिनि 5, ऑक्सीजन जा बि p में आहिनि 4, नाइट्रोजन जा बि आख़िरी इलेक्ट्रॉन 3 पर p में, कार्बन जा बि आख़िरी इलेक्ट्रॉन 2 पर p में, बोरान जा बि आख़िरी इलेक्ट्रॉन 1 पर उहो बि p में। तंहिंजे करे इहे समूरा आंसर बोरान, कार्बन, नाइट्रोजन, ऑक्सीजन, फ्लोरीन ऐं नियान, इन्हनि खे असां पी ब्लॉक जा आंसर सॾियूं था। ऐं बोरान जे हेठां जेको एल्यूमिनियम, गैलियम, इंडियम वारा ही समूरा अची विया, कार्बन जे हेठां वारा समूरा, ही समूरा जेके ग्रुप आहिनि उहे पी ब्लॉक जा आंसर सॾिबा आहिनि। पी ब्लॉक एलिमेंट्स जी जेकॾहिं असां ऑफबाउ प्रिंसिपल मूजिबि जेका इलेक्ट्रॉन कॉन्फ़िगरेशन आहे उहा करे ॾिसूं। मिसाल जे तौर ते बोरान, ही वारो जेको तरीक़ो आहे असां हितां इहो ड्रा कयो आहे इन प्रिंसिपल मूजिबि, त तव्हां पहिरियां 1s2 फिल कंदव, पोइ वरी 2s2, जीअं ही ॾिनल आहे तरीक़ेकार। बोरान खे असां कयोसीं नंबर 5 ते आहे, त पहिरियां 1s2 फिल कयो, पोइ 2s2, 5 नंबर ते आहे त बाक़ी हिकु इलेक्ट्रॉन बचो 2p1। इहा हिन जी इलेक्ट्रॉन कॉन्फ़िगरेशन आहे। हाणे कार्बन ते वेंदासीं, त बोरान हुयो 2p1, त हाणे तव्हां कार्बन में 2p2 करे छॾियो। वरी पोइ असांजो कार्बन जो आहे ही वारो 1s2, 2s2, 2p1। वरी कार्बन खां बाद में नाइट्रोजन जो जेकॾहिं ॾिसूं, हाणे कार्बन जो हुयो 2p2, त नाइट्रोजन हिन खां बाद आहे त हे थी वेंदो 2p3। बाक़ी इलेक्ट्रॉन कॉन्फ़िगरेशन साॻी 1s2, 2s2, 2p3। वरी ऑक्सीजन खे खणो, 2p3 ते आयासीं, त हाणे थी वेंदो 2p4। ऑक्सीजन 1s2, 2s2 ऐं 2p4। वरी फ्लोरीन आहे, हिते 2p4 हुयो, त हाणे हे थी वेंदो 2p5। ऑक्सीजन 1s2, 2s2, 2p5। वरी नियान आहे, हिते 5 असां ख़तमु कयोसीं, त हाणे नियान थींदो वञी करे 2p6। 1s2, 2s2, 2p6, यानी ही
हितां शुरूआत कई जीअं असां त इहो P1 खे पोइ फिल करे P2 P3 2 छो था ॾियूं 2P1 2P2 2P3 इन जे लाइ जो हिननि जो पीरियड नंबर ॿियो आहे, क्वांटम नंबर ॿियो आहे। एल्यूमिनियम जो क्वांटम नंबर 3 आहे त उहो वरी पोइ 3s1 थी वेंदो 3P1। हाणे हेॾे ॾिसो ही 3P1 थी वियो। एल्यूमिनियम 3P1 आहे त सिलिकॉन थींदो 3P2, फास्फोरस थींदो 3P3, सल्फर थींदो 3P4, क्लोरीन थींदो 3P5, आर्गान थींदो 3P6। हितां खां शुरूआत कईसीं P1 खां हेसी ताईं P6। ही समूरा आंसर जेके आहिनि उहे पंहिंजो वैलेंस इलेक्ट्रॉन ॿाहिरियों इलेक्ट्रॉन जेको आहे उहो p ऑर्बिटल में रखंदा आहिनि। डी ब्लॉक एलिमेंट्स या वरी असां हिननि खे सॾींदा आहियूं आउटर ट्रांज़िशन एलिमेंट्स, ॿाहिरियां बदिलजंदड़ वैलेंसीअ वारा जेके आंसर आहिनि उहे ही आहिनि। स्कैंडियम खां हितां शुरू थियो वेंदे ज़िंक ताईं, ऐं स्कैंडियम खां हेठि जेको हिन जो ग्रुप आहे ॿ आंसर आहिनि हुन में, उहे डी ब्लॉक एलिमेंट थी वञनि था। वरी तव्हांजो टाइटेनियम आहे, वेनेडियम आहे, इहो समूरा हिननि जा जेके हेठियां ग्रुप आहिनि उहे पिणु इंक्लूडेड आहिनि डी ब्लॉक एलिमेंट्स में। हिननि खे असीं डी ब्लॉक आंसर इन लाइ सॾियूं था छो त देयर वैलेंस इलेक्ट्रॉन्स आर आउटर मोस्ट इलेक्ट्रॉन्स फिल डी सबशेल, छो त ही वरी डी सबशेल खे हिननि जो आख़िरी इलेक्ट्रॉन फिल कंदो आहे, तंहिंजे करे हिननि खे असां डी ब्लॉक जा आंसर सॾियूं था। जेकॾहिं असीं मिसाल जे तौर ते कंहिं हिकिड़े आंसर खे खणी ॾिसूं, स्कैंडियम आहे, उनखे हिन प्रिंसिपल मूजिबि जेकॾहिं असां हुनजी इलेक्ट्रॉन कॉन्फ़िगरेशन कयूं त असांखे मालूम थी वेंदो त स्कैंडियम जो जेको आख़िरी इलेक्ट्रॉन आहे उहो वञी करे डी ऑर्बिटल में पहुचंदो, तंहिंजे करे हिननि खे असां डी ब्लॉक जा एलिमेंट सॾियूं था। फॉर एग्ज़ाम्पल स्कैंडियम आहे 21 नंबर ते, त तव्हां ॾिसो त 1s2 भरियोसि, वरी 2s2, वरी 2p6, 10 इलेक्ट्रॉन विया, 11 बचा, वरी 3s2 3p6 8 विया, बाक़ी वञी करे बचा आहिनि 3, 4s2 3d1। हाणे हिते हिन जी वञी इलेक्ट्रॉन कॉन्फ़िगरेशन 21 जी पूरी थी। मथे ॾिसो स्कैंडियम 1s2 2s2 2p6 10 इलेक्ट्रॉन, 3s2 12, 3p6 12 ऐं 6 18, 4s2 19 20, 3d1 21। हाणे आख़िरी इलेक्ट्रॉन स्कैंडियम जो ॾिसो त उहो डी ऑर्बिटल में मौजूदु आहे, तंहिंजे करे हिननि खे असां सॾियूं था डी ब्लॉक जा आंसर। वरी जेकॾहिं तव्हां टाइटेनियम खे खणी ॾिसो त 22 ते आहे, त हाणे 3d1 ते हे अचे ख़तमु थियो आहे, त टाइटेनियम जो हिते हिन खां पोइ आहे त इहो थी वेंदो 3d2, बाक़ी इलेक्ट्रॉन कॉन्फ़िगरेशन साॻी रहंदी, टाइटेनियम 1s2 2s2 2p6 3s2 3p6 4s2 3d1 हुयो मथे स्कैंडियम में, हिते थियो 3d2। ईअं वेनेडियम जेकॾहिं असां खणंदासीं त उहो 3d3 थी वेंदो। ॾिसो 1s2 2s2 2p6 3s2 3p6 4s2 3d3। ईअं वरी जेकॾहिं असां क्रोमियम खे खणूं था त क्रोमियम ॾिसो छा थो करे, हाणे इन में एक्सेप्शनल केस आहे 1s2 2s2 2p6 3s2 3p6 4s2 असां नाहे कयो 3d5 करे छॾियो आहे। इहो छो थो थिए, इहो एक्सेप्शनल केस छो आहे, हिते 3d3 हुयो त हे 3d4 हुजे ऐं 4s2 हुजे, पर इहो एक्सेप्शनल केस आहे। इहो छाजे लाइ थिए थो, इहो तव्हां मथियनि क्लासनि में वधीक तफ़सील सां सम्झंदव ऐं पढ़ंदव। फ़िलहालु एतिरो तव्हांखे इहो सम्झणु घुरिजे नएं क्लास में त डी ब्लॉक जेके आंसर आहिनि उन्हनि जो आख़िरी वैलेंस इलेक्ट्रॉन डी ऑर्बिटल खे अची करे फिल कंदो आहे। ही जेको एक्सेप्शनल केस आहे उहो हिननि जे ट्रांज़िशन जेको मेटल्स नालो ॾिनो आहे उन्हनि सां ॻंढियल आहे, हिननि जी वैलेंसी बदिलजंदड़ हूंदी आहे, तंहिंजे करे कॾहिं कॾहिं हिननि जो इलेक्ट्रॉन जेको आहे सो उहो 4s1 खां हिकिड़ो जंप करे ऐं डी ॾे हलियो वञे थो, पंहिंजी वधीक स्टेबिलिटी हासिलु करण जे लाइ इहो थींदो आहे। इन जो तफ़सील तव्हां मथियनि क्लासनि में सम्झंदा ऐं पढ़ंदा। डी ब्लॉक एलिमेंट्स जेके बि आहिनि उहे ॾिसो स्कैंडियम आहे 21, त उते ॾिसो 4s2 3d1 आख़िरी इलेक्ट्रॉन जेको आहे 3d1 में अची करे फिल थिए पियो, पर असां हिननि खे जेकी इलेक्ट्रॉननि जी एनर्जी हूंदी आहे उनजे लिहाज़ खां 3d1 खे अॻ में लिखियो आहे, ऐं हायर एनर्जी वारा जेके आहिनि उहे 4s2 में असां लिखिया आहिनि ॿाहिरां करे। हीअ 4s2 खे ज़ाहिर करे थो, हीअ 3d1 उहो हिते अची करे फिल थियो। 4s में 2 इलेक्ट्रॉन पवंदा आहिनि, इन जे करे असां उहे हेॾां हिन खाने में बॉक्स में 2 इलेक्ट्रॉन तव्हांखे ॾेखारिया आहिनि। उन्हनि जो जेको स्पिन जो चकर हूंदो आहे फिरण जो, उहो तरफ़ जेको आहे उहो मुख़ालिफ़ हूंदो आहे, तंहिंजे करे हिकिड़ो असां मथे ॾेखारियो आहे, ॿियो हिकिड़ो हेठि ॾेखारियो आहे।
3d1 वारो असां हिकिड़े खाने में हिते हिकिड़ो इलेक्ट्रॉन ॾेखारियो आहे। डी में 2 इलेक्ट्रॉन पवंदा आहिनि, टोटल 10 इलेक्ट्रॉन पवंदा आहिनि, तंहिंजे करे हिते 5 खाना ॾिनल आहिनि, 1 2 3 4 5। हर खाने में 2 इलेक्ट्रॉन मैक्सिमम पइजी सघनि था। वरी टाइटेनियम खे ॾिसो 22 नंबर ते आहे त 4s2 वारा ही वारा इलेक्ट्रॉन ॿाहिरां अची विया। 3d2 त हिकिड़ो इलेक्ट्रॉन हिन में ईंदो, हिकिड़ो हिन में ईंदो। वरी वेनेडियम 4s2 A4s2 3d3 3 इलेक्ट्रॉन, त हर खाने में पहिरियां हिकिड़ो हिकिड़ो इलेक्ट्रॉन असांखे रखिणो आहे। इलेक्ट्रॉन जेसीं ताईं उन्हनि जो खानो अकेलो अकेलो फिल नथो थिए तेसि ताईं उहो डबल फिल न आहिनि थींदा। ईअं न थींदो त 3d2 आहे त हे 2 इलेक्ट्रॉन हिकिड़े खाने में रखजनि। इलेक्ट्रॉन हिक ॿिए खे रिपेल कंदा आहिनि, तंहिंजे करे हिकिड़े खाने में हिकिड़ो, वरी ॿिए में जेको आहे असां उहो ॿिए खे ज़ाहिर कयूं था। क्रोमियम आहे 24 नंबर ते। हिते तव्हांखे इहा ॻाल्हि सम्झ में अची वेंदी। हाणे 4s1 जेको आहे उहो ॾिसो हिते हिकिड़ो इलेक्ट्रॉन रखियो आहे। 4s2 जी जॻह ते असां छा रखियोसीं 4s1 ऐं 3d खे करे छॾियोसीं 5। 1 2 3 4 हे जेको आहे पंजो 4s2 वारो इन जंप करे हेॾे आंदो, छो त हिते डबल इलेक्ट्रॉन पियो थिए, तंहिंजे करे उन रिपल्शन जे करे उहो इलेक्ट्रॉन 3d5 में जंप करे थो ऐं पंहिंजे फिरण जे लिहाज़ खां, रिपल्शन जे लिहाज़ खां उहे अलॻि अलॻि पंहिंजे आर्बिटल में मूव कंदा आहिनि पिया। ईअं मैंगनीज़ आहे, उन्हनि खे बि ॾिसो त 4s2 फिल थियल आहे, बाक़ी तव्हांजा जेके इलेक्ट्रॉन आहिनि उहे डी आर्बिटल में रखियल आहिनि। F block elements. F block elements are divided into two series, namely lanthanoids and actinoids. F block जेको एलिमेंट आहे उहो पीरियडिक टेबल में हेठां हेठां जेके ॿ असांखे लाइनूं ॾिनल हूंदियूं आहिनि, कतारूं ॾिनल हूंदियूं आहिनि, उहे हूंदा आहिनि एफ ब्लॉक एलिमेंट, ऐं उन्हनि खे ॿिनि सीरीज़ में विरायो वियो आहे। हिकिड़ी हीअ आहे मथीं जेका लैंथेनाइड खां शुरू थिए थी, तंहिंजे करे हिन जो नालो पिणु इहो ई रखियल आहे लैंथेनाइड सीरीज़, ऐं ॿी हीअ एक्टिनाइड खां शुरू थिए थी एक्टिनियम खां, तंहिंजे करे हिन जो नालो वरी एक्टिनाइड सीरीज़ रखियल आहे। एफ ब्लॉक एलिमेंट ॿिनि सीरीज़ में विरायल आहिनि, लैंथेनाइड सीरीज़ मथीं ऐं एक्टिनाइड सीरीज़ इहा हेठीं। This block is also referred as inner transition metals. हिन ब्लॉक खे वरी inner transition metal चयो वेंदो आहे। छाजे लाइ? छो त हिननि खे असां चऊं पिया आउटर ट्रांज़िशन मेटल्स, हे जेके ही हुया ॿाहिरियां। छो ॿाहिरियां? छो त ही जेके आहिनि ॿई, इहो जेको एफ ब्लॉक आहे उहो हितां खयल आहे 57 खां 71, ही 57 खां वेंदे ओ ही 71 वारो, यानी ही हिते असां फिट कंदासीं त हे परे थी वेंदो। ही वारो जेको आहे हितां खयल आहे 99 खां 103 ताईं, ही 103, हे 99, हे हितां इहा सीरीज़ खयल आहे, तंहिंजे करे हिननि खे इनर ट्रांज़िशन मेटल पिणु चयो वेंदो आहे। F block elements. F block elements are named as F block. F block जेको ही आंसर आहिनि, इन्हनि जो असां F block इन जे करे नालो रखियो आहे because these elements fill F orbital. छो त इहे आंसर जेके आहिनि इन्हनि जा वैलेंस इलेक्ट्रॉन F orbital खे फिल कंदा आहिनि। These elements have 1 to 14 electrons in F orbital. हिननि आंसरनि जे F orbital में 1 खां 14 ताईं जेके आख़िरी इलेक्ट्रॉन हूंदा आहिनि उहे फिल थींदा वेंदा आहिनि। मिसाल जे तौर ते लैंथेनम ॾिसो, इहो एक्सेप्शनल केस आहे जंहिंमें 6s2 5d1 ऐं 4f0 आहे, पर सीरियम खे ॾिसो त 6s2 4f2 आहे। वरी तव्हां ॾिसो प्रेसडीमियम खे त उन में तव्हांखे मिलंदो 6s2 4f3, वरी नियोडमियम खे ॾिसो 6s2 4f4, ईअं 4f में 6s2 फिल थियल आहे, 4f में 4 5 6 7 8 9 10 तव्हांजो 14 इलेक्ट्रॉन तव्हांखे फिल थींदे नज़र ईंदा। ज़ीनान हीअ हेॾां रखियल आहे, यानी ज़ीनान जी इलेक्ट्रॉन कॉन्फ़िगरेशन हेॾां जेकॾहिं असां रखूं त पोइ हीअ तव्हांखे सम्झ में अची वेंदो। जेकॾहिं हिनखे खोलियूं, ॾिसो ज़ीनान जी इलेक्ट्रॉन कॉन्फ़िगरेशन आहे उहो 54 नंबर ते आहे, त इन ऑफ पावर प्रिंसिपल मूजिबि असां जेकॾहिं इलेक्ट्रॉन फिल कंदा वञूं त 1s2 2s2 2p6 3s2 3p6 4s2 3d10 4p6 5s2 4d10 ऐं 5p6। हिते जेका आहे उहा असांजी इन जी जेका नोबल गैस आहे ज़ीनान, उन जी इलेक्ट्रॉन कॉन्फ़िगरेशन पूरी थी थिए। हाणे इहा जेका ज़ीनान जी इलेक्ट्रॉन कॉन्फ़िगरेशन आहे उहा हिते पयल आहे, यानी 54 इलेक्ट्रॉन ईअं रखियल आहिनि 5p6 ताईं। पोइ असां मिसाल जे तौर ते जेकॾहिं खणूं नियोडमियम खे त ज़ीनान ताईं 5p6 ताईं हिन जी इलेक्ट्रॉन कॉन्फ़िगरेशन अची वई, ही ज़ीनान आहे। नियोडमियम जो नंबर आहे 60, 54 इलेक्ट्रॉन थी विया, बाक़ी बचसि 6 इलेक्ट्रॉन, त 5p6 खां अॻिते वधूं त 6s2 2 इलेक्ट्रॉन इन में हलिया विया, 54 ऐं 2 56, त 4f में बाक़ी हुन जा बचियल जेके इलेक्ट्रॉन आहिनि 4 उहे पवंदा, त इहा इलेक्ट्रॉन कॉन्फ़िगरेशन दुरुस्त थी वेंदी। नियोडमियम ज़ीनान 6s2 4f4।
असां हिनखे लिखियो आहे हेॾां नियोडमियम 60 हिन जो आहे एटॉमिक नंबर, ज़ीनान 4F4 6S2। हाणे 6S2 या 4F4 हीअं लिखो या हीअं करे लिखो तॾहिं बि ॻाल्हि साॻी आहे। असीं हिते पंहिंजो अॼोको जेको लेक्चर आहे पी ब्लॉक एलिमेंट्स ते उहो पुॼाणी ते पहुचायूं था। वरी हाज़ुर थींदासीं नए लेक्चर सां गॾु।